जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड इवनिंग, शाम के समय हो गए। मैं सोचे अभी मायके में रुके हों तो बाबू ला जो जो गिफ्ट मिले ओला आप मन ला दिखा दूं करके। तो ओखर लिए मैं रेडी हों संगवारी हो। ये हरे मोर मम्मी के साड़ी। अभी मैं यहाँ हों ना तो मम्मी अउ जागृति दोनों झन के साड़ी पहनत हों। अब मैं वैसे भी ज्यादा लाए भी नहीं हों, काबर कि ज्यादा दिन तो रुकना नहीं करके हैवी हैवी हवे। त मैं ह इखरे मन के साड़ी ला पहनत हव, माँ के ला अउ जागृति के ला। तो बताना कमेंट में कैसे लगा संगवारी हो, देख सकत हो आप मने। ये हमरे घर दे रहे माँ ला साड़ी, वही वाले हरे, एकदम प्यारा कलर लगिस ना, तो यही वाले पहन लूँ मैं ह रेडीमेड ब्लाउज के साथ। तो चलो फिर वीडियो ला स्टार्ट करथन। मैं अउ जागृति दोनों झन मिल के दिखाबो आप मन ला बाबू के कपड़ा ला अउ ओला का का मिले, अउ साथ ही साथ मैं हा बाबू के लिए का गिफ्ट ला हूँ छट्ठी में, अउ जागृति के लिए कैसन वाले साड़ी ला हूँ तेला। तो ब्लॉग में लास्ट तक बने रहू संगवारी हो। अगर वीडियो पसंद आही तो वीडियो ला लाइक कर देहू, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर देहू, कमेंट करके बताहू कैसे लगिस तेला। तो कंटिन्यू करथन वीडियो, ठीक? तो संगवारी हो, नहीं चल रहा है बेटा, नेट नहीं चल रहा है, नेट चालू होगा तब लगाऊंगी, ठीक है? तो संगवारी हो, कपड़ा वगैरह मन ला सब ला एक जगह इकट्ठा कर ले हूँ, आप मन ला दिखाहूँ करके। अउ बहुत झन मेहमान मन नहीं आ रही संगवारी हो, काबर कि 26 जनवरी पड़ गए। अउ 26 जनवरी के डेट में ना इतना सारा शादी, पूजा, छट्ठी, बहुत सारा कार्यक्रम रहिस हे, तो सब घर एक दो, एक दो निमंत्रण ऐसे आ रहिस ना, तो थोड़ा कम रहिस हे गेस्ट मन ह। बाकी जैसे भी है, हो गए छट्ठी ह, काबर कि अपन घर के काम में तो टेंशन बहुत रहिथे, अउ बहुत दिन पहले तैयारी भी करे लगथे। तो जागृति अभी लावत हे, सब सामान मन ला एक जगह इकट्ठा करत हे। बाबू सोए ना, तब तक हमन अभी वीडियो शूट कर लेथन, कहा था, नहीं तो फिर रोही। तो माँ पकड़ही बाबू ला फिलहाल अभी। अउ जागृति भी तैयार हो गई, देख। लाए सबो ला, अउ कपड़ा मन ला भी ला लेबे। अउ ये देखो मेरी प्रिंसेस कौन से गाने में डांस कर रही है। ये वाले ड्रेस में संगवारी हो अभी हमन खरीदे रहेन, बाबू ह यहाँ छट्ठी में पहनी करके, और एक ठो माँ मन भी खरीदे। तो मोला ना ऐसे नहीं लगत कि रिया के ऊपर ये फ्रॉक सूट करत करके। आप मन तो कमेंट करके बताओ तो, है ना बाबू? अच्छा लग रहा है बाबू ये वाला ड्रेस? थोड़ा से शोल्डर उतरत हे, खैर ओला ठीक कर दी दादा ह, बाकी जैसे भी है ठीक है। संगवारी हो, सब सामान इकट्ठा हो चुके हैं, देखो पीछे दिखत होही आप मन ला। अउ हाँ, मैं ये पूछना चाहत रहे हूँ कि आप मन छट्ठी के अउ अच्छा वाला वीडियो देखना चाहत हो का? काबर कि मैं जो बनाए रहे हूँ ना, वो कुछ कुछ ही क्लिप रहिस हे, ज़्यादा तो शूट नहीं कर पाए रहे हूँ, काबर कि घर में मायके हो या ससुराल हो भैया, बहू बेटी मन ला ना, मतलब काम हो, घर तैयार वैयार होए से ही फुर्सत नहीं मिले, तो ज़्यादा वीडियो वगैरह शूट हो नहीं पावे। अब वैसे भी मैं कैमरामैन करत करके ना बहुत कम ही शूट करे हूँ, तो आप मन अगर, बाबू चुप रहो, कमेंट करहू, त मैं जरूर आप मन ला जो कैमरा में शूट होए वीडियो छट्ठी के, डांस वगैरह के, पार्टी वगैरह के, तो ओला भी अपलोड करहूँ। तो जल्दी जल्दी कमेंट करो प्लीज। हाँ, हाँ। हमन दिखाने वाला हन बाबू के जो मिले हे गिफ्ट तेन मन ला। हाँ, ये वाले गिफ्ट कौन दे हवे? कौन दे हे ना तेला हमन पता भी नहीं है और बता भी नहीं सकत संगवारी हो। ऐसे दिखाथन, आप मन ला कौन सा कपड़ा ज्यादा पसंद है तेन कमेंट करके जरूर बताओ आप मन। तो चलो फटाफट दिखाथन। ये देखो कुर्ता पैजामा, एकदम मस्त कॉम्बिनेशन है ना। अब आजकल चलत भी है इसी वाले, थोड़ा बड़े होही तब आही बाबू लोग। ये वाले ही थोड़ा ब्लू कलर के, ऐसी वाले कपड़े ना कहीं भी जात हस तो पहना सकत हस, घरों पहना सकत हस। एकदम मस्त। उड़न के मतलब दिखा लगे फिर से, वीडियो पहले ही खराब हो गया था। चलो देखो, एक तो ये वाला ड्रेस है रेड कलर के, मत खोलना बेटा, मत खोल उसको। ये वाला बॉक्स बाबू जब बड़ा होगा ना तब उसको खेलेगा। मम्मा, मम्मा, खोल। ये वाला मिकी माऊ वाला है। मिकी माऊ वाला। ये अलग अलग निकल गया ये। जैकेट साथ। हाँ। एक ये वाला है शर्ट और पैंट। जल्दी जल्दी दिखा दूँ सब। कैप वाला भी है। एक ये ब्लू कलर के है। ये वाला पैंट। जींस शर्ट। एक ये वाला येलो वाला। एक ये वाला जो सेम बाबू पास भी है ना बाबू? ये वाला कपड़ा ना जो भी लाए होही तेन एक झन लाए होही का? दू झन? 26 जनवरी भी था, 26 जनवरी थीम में, हैं? वो तो मन लगा ऐसे टाइप के, है ना? एकदम मस्त है, मस्त तिरंगा झंडा के थीम भी हवे। काबर कि 26 तारीख के होय के तिरंगा झंडा वाले। हो गए? हाँ, वो देख। लास्ट। लास्ट है ये वाली भी। अउ है बहुत सारा संगवारी हो, लेकिन वो मन सिंपल सिंपल है करके हमन नहीं निकाले। ये कपड़ा मन बस ला दिखात हन अभी। आए बार तो बहुत सारा कपड़ा आए हे, एखर नानी मन भी लाए बहुत सारा बाबू के, हमन भी लाए हन। हाँ? खोल के रखेगी। मामी डांटेगी कि मोक्ष बाबू डांटेगा, दीदी मेरा खिलौना किधर किधर कर देती है घर। अब जोर से मत बजाना, वीडियो बंद है। हटो बेटा, थोड़ा सा आगे। अब बारी आथे संगवारी हो मोर गिफ्ट के, ओकर बाद हम जागृति मम्मी मत काले मत बजाना। तो मैं हा लाहूँ जागृति के ये वाले साड़ी ला, हमर घर तरफ से ये है। मत बजाना बेटा। और थोड़ा सा लगा के दिखा दे जागृति, और ओपन करके साड़ी ला, कैसे लगी तोर ऊपर। हाँ। पसंद है कि नहीं? बहुत अच्छा है। कलर भी थोड़ा सा यूनिक है करके ना, यही वाले साड़ी चॉइस करें संगवारी। और सॉफ्ट भी हवा एकदम मस्त। और पूरा साड़ी में ना ऐसी वर्क है, एक स्टोन वाले बिंदी वाले। देखो, बताना जागृति कैसे दिखत हे वाला साड़ी के ना, है ना? एकदम प्यारा है। और ब्लाउज में भी ऐसी दे हवे बॉर्डर, ऐसे लगा दे। वैसे तेहा रेडीमेड ब्लाउज ज्यादा पहनथस ना? हाँ। काबर कि ओमे ना फिट विट करात भी अच्छा बनथे, और ज्यादातर अभी पतली दुबली है ना, तो रेडीमेड ज्यादा पहनत। मम्मी देख। अब माँ का नहीं लगता है ये भी। ये वाला देखो। तो संगवारी हो, माँ के लिए भी लाए हैं मतलब साड़ी। इसका ये वाला मम्मी है स्पेशली ले भैया अपन समधी बर, मोर सासू मम्मी है। इहू अपन में लगा के दिखा। ये साड़ी भी बहुत प्यारा है, पूरा साड़ी भर ऐसी बिंदी वाले वर्क है और आजकल चलत भी है। तो दोनों समधी इसने ही पहनबो कि ना, अपन बर इसने गुलाबी लिस हे मम्मी ह, कत्था है कत्था, और माँ बर ये वाले कलर का चॉइस करिस हे। चल, नेक्स्ट। अब बताना कमेंट में कलर कैसे लगा। मोर माँ ला ये वाले कलर जचही कि नहीं, ओला भी बता दो। तो संगवारी हो, मैं हा बाबू के लिए ये वाले कपड़ा लाए हूँ, देखो आप मन ह। और ये वाले कपड़ा ना मैं वो टाइम छट्ठी के नेंग करिस हे, तब लाए रहे हूँ। तो ये कपड़ा हा बाबू हा 1.5-2 साल के होही, नहीं, 1-1.5 साल के होही तब होही, काबर कि बहुत बड़े साइज है और बहुत प्यारा है, कलर भी एकदम मस्त है। एक बार फूफा जी पसंद करके लाए हैं ना बाबू, भैया। और सेकंड वाले, बाबू के पापा, ये वाले, ये भी बहुत प्यारा है। और लगभग तो साल भर के होही तभे होही ये वाले कपड़ा, है ना जागृति? आए घर नीचे के जींस। तो दोनों कपड़ा बहुत ही प्यारा है। तो क्या जींस वो टाइम हमन कपड़ा लाए ना, तो बहुत बड़े हो गए रहिस। लड़का है बेटा। तो अभी छोटे वाले लाहूँ, लेकिन वो कपड़ा दिखत नहीं है संगवारी, वो कहाँ रखा गया। और वो दिन छट्ठी दिन पहनाए भी रहे, निखर मन के मैच होही करके। तो वो कपड़ा भी बहुत अच्छा है। आप कमेंट करके बताओ आप मन ह कौन सा आप मन ला ज्यादा अच्छा लगिस हे। तो वीडियो ला कंटिन्यू करथन आगे, देखो आप मन। अब हाँ, जागृति के मम्मी मन, जागृति के मम्मी मन लाहे छट्ठी में अभी। वो टाइम तो सब झन लाए रहेन, ओला नहीं दिखात हूँ, अभी जो लेटेस्ट लाहे ना, तेन दिखात हूँ। ये वाले साड़ी मोला पर्सनली वाले साड़ी बहुत पसंद आइस हे, कलर भी और बॉर्डर के डिजाइन भी, और सॉफ्ट है एकदम मस्त साड़ी है, पहने से लगे। हाँ? बहुत पसंद है। देखा, लगा के देखा, कितना प्यारा लगत हे साड़ी। और एक ब्लाउज ला ना कॉन्ट्रास्ट में दे हवे, हाँ? क्या चीज? डिब्बा? डिब्बा को रखना तो। हाँ, दे, दे, फिर इसी में डालेंगे, है ना? ठीक है, मैं चलो। सारे डिब्बे का क्या करेगी तुम? मोक्ष बाबू किस में रखेगा? और ये चूड़ी बिंदी वगैरह भी लाए, लहंगा वहंगा, तो अभी यहीं पास रख देते हैं, ऊपर बाद फिर तो बाबू के। और एक रेडीमेड ब्लाउज ज्यादा पैसे ना जाती है, तो रेडीमेड ब्लाउज। और ये बाबू के कपड़ा, बाबू के भी कपड़ा बहुत सारा है, सुंदर सुंदर कपड़ा है, मस्त। नानी दादी मन के शॉपिंग लगा। अरे वाह, इतना मस्त कैप है, देख, यही वाली कैप ला लगा दूँ, एकदम अच्छा लगा। अरे ये कहाँ है? अच्छा, इसे खाना वाना नहीं, खिला कर, हाँ? वो लगते हैं ना, एप्रॉन, एप्रॉन, वही है, मस्त है ना? निकाल लो, एकदम मस्त काम है, करेगी। संगवारी हो, देखो, कलर भी अच्छा लगा था। ये पूरा फुल पैंट है। और सेकेंड ये वाला स्वेटर, आजकल ये वाला स्वेटर बहुत ज़्यादा ट्रेंड में संगवारी हो, ABCD वाला, मतलब बच्चा कपड़ा पहने हैं? एकदम प्यारा है। खुशबू दीदी और मम्मी दोनों झन के रहिस हे, तब पता नहीं कौन ला कौन को लाए था, लेकिन जो भी लाए बहुत अच्छा है। ये वाला स्वेटर भी बहुत प्यारा है, कलर भी एकदम अच्छा है, एकदम मस्त सॉफ्ट है बाबू ये। देखो, तो लकी तो तुम लोग डब्बा निकाल लो। देखो, ये ऐसे हो, ऐसे वो और बाबू का एक तो ये वाली साड़ी है, साड़ी भी बहुत सारा पड़े है जागृति के लिए अभी छट्ठी में। और ये जागृति की मम्मी, मतलब दीदी लाए, दीदी लाए। दीदी लाए ना, तो यही में रहिस ना, तो फिर दिखात हूँ। बाकी साड़ी ला भी नहीं दिखात हूँ, बहुत ज़्यादा साड़ी पड़े है। तो संगवारी हो, ये वाले कपड़ा हमन टिंकू के लिए लाहन, देख सकत हो, जींस और शर्ट, और एकर मम्मी मन भी लाहे जींस और शर्ट। पहने पहने। पहने? हाँ, वो तो रोजे नए नए कपड़ा पहनत हे। मैं सोचत रहे हूँ, हम ही मन लाहन तेरे पहन, काबर मैं देखे भी नहीं रहे हूँ। और का बोलथे, पापा के लिए भी लाहन पैंट शर्ट। हाँ। अब चलो दिखात हूँ संगवारी हो, जो सिल्वर और गोल्ड पड़े बाबू। सबसे पहले तो मैं अपन ला दिखात हूँ, जो बाबू ला गिफ्ट दे हन हमन ह, अउ मोरे पहली में खाया। पैसा गिरत, पैसा। पैसा मन तको सब इही में रखाए हवे बाबू के, अलग से अभी काउंट वाउंट करबो त ऐसे भी के। एमा तो सिक्का लगत हे। कहाँ हे मोर गिफ्ट ह? कामा रख दे हो? सिक्का भर दे हे संगवारी हो। चुप रह। चूड़ी तो बहुत सारा पड़े। कितना जोड़ा पड़े चूड़ी? 14। अभी 14 और उधर ही पाँच। हाँ, तो 14 पाँच कतना? 20 ठन मतलब टोटल। मान लो 20 ठन चूड़ी आहे अभी, चूड़ी पड़े हे बाबू के छट्ठी में, वो वाले छट्ठी, ये तो पकड़ तो जाओ। और जेन जेन दे हे संगवारी हो, ओकर श्रद्धा भक्ति की जय। ओकर तो जागृति के मम्मी मन का का लाए तेला दिखाते हैं ना। तो ये तो रहे जागृति के मम्मी मन लाए बाबू के लिए। जूम करके दिखाइए कैमरामैन, इधर फोकस कीजिए। ऐसे दिखा दे, सुंदर है लॉकेट, हाँ एकदम मस्त दिखे। और एक मामा लाहे बाबू के, भांचा दान करिस त, और थाली लोटा भी लाहे, जैसे कि भांचा दान करथे ना त चरण धो पिए लगथे, त थाली लोटा भी लाहे संगवारी हो। और ये चूड़ी कौन? एक ठो को भी। एक ठो चूड़ी लाहे, ये देखो, और ये एक ठो ये चैन लाहे, ये नानू के तरफ से है, हाँ, बाबू के नानू के तरफ से, बहुत सुंदर। मेरे नानू। तेरे नानू की तरफ से नहीं है ये, बाबू के नानू की तरफ से। तेरे नानू लोग लॉकेट लिए घर में, है ना? मामा लॉकेट लिए घर में, ये छोटे छोटे पायल, पायल और लॉकेट लिए हैं तेरे नानू लोग, और बाबू के नानू लोग ये सब लिए हैं। एक दो महीना हो गया। पायल ले हो बाबू बर तुमन? आई? हाँ। पायल और लॉकेट। हाँ, हाँ। और ये करधन बाबू नानी मन लाहे सब चीज ला। अब दिखाथंव मैं अपन गिफ्ट, मिलिस? हमर मन के दिखा दे ना। हैं? हमर मन के पायल जैसे और लॉकेट के। तुहर मन के लॉकेट ला पहिने का बाबू? ये दे पायल। कौन सा? हमर मन के पायल। ये ले। लड़का हरे तब वो पायल लाथे, सब झन अपन अपन हिसाब से। ठीक है, बस। ये चूड़ी तो 15-20 ठन पड़े हवे, त चूड़ी लेकर ठन दिखाथंव, काबर से बहुत सारा हे त। और मोर वाले गिफ्ट खोजत हन अभी कहाँ रखा हे त। तो संगवारी हो, अब्बड़ खोजेन त हमर गिफ्ट मिलिस, नीचे में भर दे रहिस टिफिन डब्बा में। हाँ, मैं ह लाए हूँ, मतलब हमन लाए हन हमर घर के तरफ से नजरिया बाबू के लिए। देखो कौन कौन ला पसंद आथे कमेंट करके बताओ जल्दी जल्दी। बहुत सुंदर है संगवारी हो। मोर बहुत दिन के शौक रहिस हे, मोर भतीजा भतीजी नहीं ना, मतलब जब से प्रेग्नेंट रहिस अइसने लूँ कहिके, तब फाइनली लेवा गे बाबू के लिए नजरिया। और थोड़ा से बड़े अभी, ये ततका कम करवाही ना, तब आ जाही, काबर कि बाबू अभी पतला दुबला है। अब ये दुकान वाले बोलिस भैया कि ये वाला डिजाइन बहुत चलत अभी ऐसे कहिके, तो ये वाला डिजाइन में दोनों में ना ऐसे सेम, एकदम सेम माँ बेटा, तभी माँ बेटा के जानही कहिके। अउ मोर मामा मन भी लाहे लॉकेट, अउ बड़ी मम्मी मन भी लाहे। संगवारी हो, ये देखो, एला लाहे मोर मम्मी के बहन मन, एकदम मस्त है। माँ के बहनी मन ह, बहुत सुंदर है ये लॉकेट है, देख सकत हो अपन। कैमरामैन इधर फोकस करो, थोड़ा पास से दिखाओ तब समझ में आता है। बाबू हाथ से, ये देखो, सुंदर है लॉकेट है। और एक ठो, मतलब बाबू पांच ठो लॉकेट पड़े है ना, तो मम्मी मन लाहे तेकर करके। और एक ठो ये वाले ला लाहे मोर मामा, छोटे मामा मन ह। ये भी। गब्बर। कैमरामैन फोकस करो, थोड़ा जूम करके दिखाओ। नहीं। ये मामा बेटी मन ह, ये एकदम सुंदर संगवारी चांदी करे, अउ लिखा है। अउ मोर छोटे बुआ है, ये वाले करधन लाहे, ये बहुत सुंदर है डिजाइन है, ये देखो। मस्त छोटे बड़े भी किए हुए, छोटे बड़े करे के। ये पकड़ तो जाओ, दिखाते हैं इसे कब। सुंदर इतनी करे, छोटे बड़े करे के, लेकिन अभी बाबू इतना पतला है कि अभी कुछ नहीं हुआ है, चूड़ी भी नहीं हुआ थे। और नजरिया छोटे करवा पहनाहूँ ना, तो पहना सकत हूँ। ये नहीं, बाकी काम है, बात है। 4-5 महीना को ना तो सब सामान मन हो जाए। तो बस आज के वीडियो यहीं तक रहिस हे। आप मन ला कैसे लगिस बाबू गिफ्ट हा, कमेंट करके बताहू। और भर भर के आशीर्वाद दू बाबू ला, मोक्ष बाबू ला अपन प्यार दू। और हाँ, संगवारी एक बात और बताना चाहत रहे हूँ कि मोर भाई है ना, इवेंट के काम करथे, जैसे शादी पार्टी वगैरह। अभी जो घर में होइस ना, वो इकरे मन के सामान रहिस पूरा, और बहुत सारा सामान है, लेकिन नहीं लगा रहिस ना, तो काबर कि बेचारा ओकरे टाइम भी नहीं रहिस। पार्टी ओकरे रहिस हे, वही सब कुछ करना रहिस ना, तो नहीं हो पाइस हे। बाकी ना बहुत सारा सामान है, आप मन ला मैं डिस्प्ले में नंबर दे दूँ, मोक्ष इवेंट करके नाम है, जो बिजनेस करथे, और जो ऑनर है ओखर, है ना, मोर भतीजा के नाम में रखे हुए हवे। नंबर दे दूँ डिस्प्ले में, चलत भी होही, आप मन कांटेक्ट कर सकत हव। मोर नाम लूना त आप मन ला थोड़ा बहुत डिस्काउंट मिले। हाँ। जय जोहार संगवारी हो, आप मन कैसे हो? मैं मोक्ष इवेंट के नाम से इवेंट के काम शुरू करे हूँ। जे हा शादी, बर्थडे पार्टी या कोई भी शुभ कार्य में, कोई भी फंक्शन में ऑर्डर लिए जाथे। तो आप कोल्ड फायर वाले। कोल्ड फायर है या बलून डेकोरेट है, बर्थडे शादी पार्टी में, या कचरा जो मशीन है वो है CO2। कचरा मशीन भी है? CO2। तो कचरा भर के और बुड़ा और जो फॉग मटका है, आजकल ट्रेंडिंग में चल रहा है संगवारी हो, वो सब काम करथंव मैं। तो बिल्कुल आप मन ला डिस्प्ले में नंबर दिखही और मोला बिल्कुल सपोर्ट करहू, मोर बहिनी के चैनल ला भी सपोर्ट करहू और मोर भांची के चैनल ला भी। अगर आप मन मोर नाम ले कही तो थोड़ा डिस्काउंट करबे तो नहीं करे? हाँ, तो मोर नाम ले कहू संगवारी हो एखर मेरन, और फोन नंबर हे दे हवय डिस्प्ले में, फोन करके, और जेला जरूरत होही ना तेला कम से कम रेट में करके दिही काम मोर भाई ह, है ना? तो जरूर एक बार विजिट करो, एखर काम ला देखो। हाँ, यहाँ जरूर आप मन भी एला काम के मौका दो। तो यही बताना चाहत रहे हों। तो बेटा ह खुशी होत कि नहीं होत? बहुत खुशी होत हे। मोर बेटा के नाम रखे हों मोक्ष। मोर बेटा ला भी आशीर्वाद दो आप मन संगवारी हो। अउ ओकरे नाम मया दुलार सब बनाए रखो। अउ कभी भी आना होही तो आ सकत हव, आप मन के स्वागत है भाई बरहापुर में। अब बेमेतरा मोर बेटा ल देखे बर। तो वहाँ मोर घर में का करे ला ही बता। ना भाई, तोर घर आही ते जाके लाबे। अच्छा। तो चलो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं तक रखथन। आप मन ला पसंद आए होही तो भर भर के प्यार दू, सपोर्ट करू और 1 लाख सब्सक्राइबर जल्दी से जल्दी कर दो संगवारी हो, ताकि मोला भी सिल्वर प्ले बटन मिल जाए, जेकर मैं बहुत दिन से इंतजार करत हूँ। तो बस मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।